सुझे लइनवा गा देता कोइला रहल पढ़े न तो चिल मोती हरिया लड़ले हो हारूना कोइले रहल पढ़े न तो चिल मोती हरिया लड़ले हो हारूना हां लड़ले हो हारूना मुहवा काय काय जागे खेला लड़ले हो हारूना तब हवा काय काय जागे खेला लड़ले हो नजरिया के बात से काहे के नजरिया के बात हो गई लइका कहता है जा घर से निकले लू चप्पल पहन के घर से निकले लू सजी सवर के राम जी बनवले लागस पूरा सफर के जिया जिया काजल इधर भी आपके फ्लैट बुद्धि फेल कइले बारू क्या बात है इधर बुद्धि फेल कइले बारू बुढ़वा जवान के ये हमारे पिताजी मैनेजर यादव जी के ओर से पिताजी काहे कहतनी कि पिता से हमरा प्रेम मिलल बा हमरा आशीर्वाद मिलल बा हमरा तरस से ना मिलल अरे बुद्धि फेल कइले बारू बुद्धि फेल कइले बारू बुढ़वा जवान के बक काहे के नजरिया के बात से काहे के नजरिया के बात से काहे के नजरिया के बात से काहे के नजरिया के बात कौन गलती कोइनी पहिला भेंट में अरे कौन गलती कोइनी पहिला भेंट में राजा जी दर्द होता राजा जी दादा होता यानी भाव से कहता दर्द होता पेट मतलब कुछ नया समाचार और जब नया समाचार हुई तो यह हम जानो कि काजल जी के पुत्र भई तो गुलू राजा के भतीजा भई का भाई गलती कौन गलती कोई पहिला भेंट में अरे कौन गलती कोई पहिला भेंट में ऐसे बना ऐसे तर बने वाला बाकी बहाना करता रे हे तरी एहने अब हई बनेली का परदेसी गो कि सब जान तरी बाकी काहे तर अरे हे तरी डाणी आ जाए के बा राजा जी दरद राजा जी दादा होता काहे हे बुआ मेलू नजरिया के बात से काहे के नजरिया के बात से कोई शरमाई जाई गोरी लहर टोल पे चांद के भी मिलल बा गोराई तो हुसलो राजा भैया इन्हें तो भीड़ बढ़ले बा लेकिन सबसे महान व्यक्ति बड़े भाई हम छत पर जे खड़ा बा उ लोग के जानते हैं तू लोग खाती कहल जा कि अपना तू भाई
अपना तू गोलू के एगो ही गोलू ना जितना लोग खड़ा बा सब है गोलुए है। अभी तक भाइयों बोले भैयवन माने हो गई सब अच्छा कि अपना तू गोलू के अच्छा के हमरा के भाई मानेला भाई छोट भाई तो सभे के मन के डोला उतर तू हो है कभी का बाबू दिलीप यादव जी जहां कहीं भी हो मंच पर आने का कष्ट करिए कि अपना तू गोलू के डोला जन ईमान के तो काहे के मुआ नजरिया के अपना तू गोलू के डोलवा जनिया कहे के मुआ नजरिया ठीक रहा। अब तनी काजल जी के डांस देखिए 2 गो गाना